सुबह सकाल संग मैंने जेमा संगे जे कस आ के अच्छा बड़ मैंने आशा कर भल से थी मुझे तो यहाँ बाहर बुर्ला आईटा देख बुर्लार साइंस पार्क এটা দেখুন পৌঁছে আসলো না আমি বুর্লা হসপিটাল কি আর বুর্লা হসপিটাল ভিতরে তো আমি দেখি আর ডক্টর লাল মোহন স্যার যে কি তাকর ক্লিনিক খুলিছেন সে নহি দেখালো बुर्ला हॉस्पिटल देखो हम आगे टी जीमेंश्वर क्लिनिक अच्छे से ब्लडटा तक हेनु ही टेस्ट करा होतला क्लिनिक भितर आउ अल्ट्रासाउंड कहले जेनटा कि आम बाहर के गलु करी आउ इटा अल्ट्रासाउंड करवार लागि बाहर बस छ देखन এটা অল্ট্রাসাউন্ড রিপোর্ট আসি আলানো ডক্টর নিয়ে আসুন এটা জুগিছু আর এটা লেট হয়ে গলা বেলে যাই করে খাই নেলু আমি আর ইহা দিটা আসলো আমি বুল্লানো দেখুন কেনতা হয়েছে হালত জি আর এটা দেখুন কেতে উসু জি পুরা খালি ভিটামিন এতে উসু পুরা এটা খাইমি আর বোধে কোন কি কমি শুই শুই হলে কেতে শুইব সেতু মানে ছদাড়ু টিকি যাইছি বুলি আমি বললি এটা আমি ছতকে আইছে দেখুন বিলকুল ভল না লাগবার আর রন্ধাবড়া তো না করবার মুই খালি শুইছে ন রানুছেন ঘর লোকে कुकड़ा मैंने सब चोरी चुरा कर आसले न घर के ए अब केन के जाऊ छु साइकिल नु कहीं ना जीबा वीडियोटा देखबे कमेंट करबे कमेंट करले भल लागबा वीडियो बनाबार लागि आर मोर वीडियोटा बहुत छोट वीडियो टे है एतकी बनि पार छै जे बहुत है आ ठीक अच्छे भिडियोटा जदि पसंद लगवा लाइक करबे शेयर करेबे आ सब्सक्राइब करबार के ना भूलबे आ रहुचे फिर देखा फिर गोटे ना भिडियो से बेल तक मैं सम्भली आपण मानक भलसे रखिदेन जय मां सम्भली जय कौशल।